दोस्तों, यह है लहजत साथ में नया धमाका। आज उसी की ओर से सिंगर देव कौशल गांव में देख रहा हूँ। क्या बात है राजू जी, yeah।
shabe zuye lage dikhe je dewaj ke pon milawe je dewaj ke pon milawe je gan bharti ke maya ke dewawe je गाना गावे जर्जमाना
Mom.